भोजपुरी में गीता गायन के 13वीं कड़ी में सुनी जा श्रद्धा के महत्व आ यज्ञ दान तपस्या के साथ ही खान पान पर गुणन के प्रभाव भी। भोजपुरी में गीता गायन सुने लगा के ध्यान, सुख शांति आनंद मिल जई हैं भगवान। अर्जुन कहले हे केशव जय त्याग चुकल बा शास्त्र विधान, तब हूँ देवी देवता पूजे मन से रह के श्रद्धावान। उनकर कैसन भाव रहेला सात्विक राजस या तामस, उनका के का कहल जाई देवता आदमी या राक्षस। तब कहले श्री कृष्ण की श्रद्धा मन के भाव बनावेला, जैसा चल संस्कार जन्म से ऊ स्वभाव उपजावेला। सात्विक राजस तामस श्रद्धा के हो खेला 3 प्रकार, मन के भाव विचार बनेला एकर कारण या आधार। जेकर जैसन हृदय ओही तरह होय श्रद्धा के भाव, जैसन श्रद्धा प्राणी में ओइसन होखे ओकर स्वभाव। सात्विक जन देवता के पूजस राक्षस यक्ष पुजारी बा, भूत प्रेत राक्षस के पूजे जे तामस संस्कारी बा। खाइल भोजन भी प्रिय होला निज स्वभाव के ही अनुसार। 3 तरह के भाव हिया में 3 किस्म के ही व्यवहार। यज्ञ तपस्या दान पुण्य के भी होला बस 3 प्रकार। सुना बताई हमनी के सतरजतम होला आधार। आयु बुद्धि बल सुख देवे वाला भोजन है एक प्रकार। रखे निरोगी प्रेम बढ़ावे चिकन रसगर हो आहार। बहुत समय तक अस्थिर टीके ऊ सात्विक भोजन माना। हम शरीर ना आत्मा हई एहू सत्य के भी जाना। अन्न साग सब्जी फल ही सात्विक माना भोजन के। सुख शांति आ रखे पवित्र निरोगी तन मन के। ई शरीर ना खाला कुछ वो आत्मा परमात्मा ही खाले। उहे पचावस जठराग्नि बन आदमी ता भरम ही पाले। खट्टा तीता अधिक नून बहुते गरम आ चटपट हो। सूखल पाखल जलन भरल हो चिंताकारी अटपट हो। खैला पर रोगी कर देवे ऐसन भोजन या आहार। ऐसन भोजन राजस जन के प्रिय होला ओकरा से प्यार। सरल गलल बासी हो महके साफ शुद्ध ना हो भोजन। जे अधपाकल नीरस होखे चाहे ऊ होखे जूठन। ई सब खा के दारू पी के कतही जाके सो गइल।
आलस नींद तमोगुण ले ले गलत भाव में खो गइल। बनल निकम्मा कर्म करी ना टालत जाई अब के काम। जागी तो बौराइल चली तामस भोजन के परिणाम। ऐसन भोजन तमोगुणी के नीमन लागे रुचिकर। ई कबहू ना हो सकेला केहू खातिर भी हितकर। यज्ञ कर्म करे के चाही विधि से शास्त्र विधान से। फल पावे के भाव रहो ना सरदा हो मन प्राण से। उहे यज्ञ सात्विक होला जे कइल जाए सत ज्ञान से। भाव पवित्र रहे हिया में कइल जाए जी जान से। छल प्रपंच हम ताले के जय यज्ञ करे या करवावे। नाम कीर्ति पावे खातिर आडंबर करके दिखलावे। ओकरा के राजस स्वभाव के ही ता यज्ञ कहल जाई। दंभ प्रदर्शन भाव रहेला मन घमंड में भर जाई। जवन यज्ञ विधि से विहीन हो अन्न दान भी ना करे। बिना मंत्र के बिना दक्षिणा मन में श्रद्धा ना धरे। उहे तामस यज्ञ कहाला जेकरा में फल के अभिमान। सुख के बदले दुख दे बेऊ जेह में ना धर्म ना दान। तप के बारे में भी सुन ला जेकर नाता बातन मन से। कवन तपस्वी कैसन होले तप के का नाता जीवन से। देवता ब्राह्मण गुरुजन ज्ञानी जन जे के करे पूजन। ब्रह्मचारी आ रहे अहिंसक कर्म आचरण हो पावन। केहू के उद्विग्न करे ना बोले बस हित कर बानी। बोली प्रिय सुख देवे वाली साच बात बोले प्राणी। छल प्रपंच ना रहे वचन में हरदम ही हो शुभ भाषण। वाणी के तप इहे कहाला जीभी पर हो अनुशासन। मुँह जीभी के बोलल खाइल इहे दूगो काम हो। ई दूनो वश में रही त एकर सुख परिणाम हो। रोगी ना होई तन कवनो अनरथ ना बोली से। टेढ़ कठोर वचन में ताकत जादे होला गोली से। मन में शांति खुशी भरल हो करे सदा ईश्वर चिंतन। सब इंद्रिय के वश में राखे भाव विचार रहे पावन। परमेश्वर के नाम जपे वेद शास्त्र भी पढ़त रहे। परोपकारी भाव हृदय में धर्म पंथ पर बढ़त रहे। इहे तपस्या मन के होला सत्य धर्म एई लक्षण। इहे तप सात्विक कहलाला शांत सुखी राखे जीवन। तन मन वाणी के तप से प्राणी हो जाले शुद्ध विमल। लोक सहित पर लोक सुधर जाला मन हो जाला निश्चल।
आदर मान बड़ाई खातिर जे तप करे जीवन में, स्वार्थ आपा खंड भाव भरले राखे तन मन में। ओकर फल के कवन ठिकाना, मिले मिले या ना मिले, ऐसन तप राजस कहलाला, सुख शांति भी ना मिले। मूर्ख जन हठ में पारल, निज तन मन जीभ जरावेला, अपने पीड़ा दुख में रहे, दूसरों के तड़पावेला। होकर तप तामस होला, ऐसन तपसीहा अज्ञानी, भरम मोह में भटकत रहे, मन से भी हो अभिमानी। दान देल कर्तव्य कर्म है, अगर भावना हो पावन, जगह समय आपात्र समझ के दान करे अपना साधन। भूखा दुखी अनाथ रोग के मारल जे होखे प्राणी, अन्न वस्त्र से वंचित होके ओकरे के भिक्षुक मानी। बिना सवारथ बिन इच्छा के दानी दाता रहे उदार। यह दान सात्विक कहलाला, ना चाहे बदला उपकार। भाव रहे कि लेबे वाला अवसर ले लस दान के, यही भाव से दानी जन के कृपा मिली भगवान के। दुख बूझाए देवे में, बदले में फल के चाह रहे। इज्जत मान बढ़ी देला से, फल के ही परवाह रहे। उहे दान राजस होला, बस मध्यम दर्जा के माना। दान करे वाला के मन में भाव प्रदर्शन ही जाना। बिन आदर या बेइज्जती के साथ दान जे करेला, या कुपात्र ढोंगी जन के देवे के दम जे भरेला। उहे दान तापस होला, जे देल जाय अभिमान से। ना देवे ऊ शुद्ध भाव से, श्रद्धा से मन प्राण से। ओम तत्सत नाम ब्रह्म के सच्चिदानंद परम ईश्वर। सृष्टि वेद ब्राह्मण के रचले, अविनाशी बाड़े अक्षर। वेद शास्त्र में परम ब्रह्म के आदि नाम ओंकार है। तत्के अर्थ उहे होला, सर्वनाम आधार है। वेद मंत्र पूजा चाहे हो, यज्ञ जाप या धार्मिक काम। सबसे पहले ओम बोल के लेल जाए ईश्वर के नाम। यही ओम से सृष्टि रचाइल, नाद ब्रह्म इहे कहलाए। वेद उपनिषद धर्म शास्त्र सब एकर महिमा बतलाए। यज्ञ मंत्र जप कर्म कांड में ओम शब्द उच्चारण बा। वेद ऋचा बोले में पहले यही ओम के धारण बा। शब्द ब्रह्म ओंकार कहाला, सृष्टि काल से आइल बा। तत्शब्द में ओही ब्रह्म के अर्थ भाव लुकाइल बा। तत्माने सगरो परमात्मा, सब लोकन के कन कन में।
रमन करस छिपल रहस प्राणी में जड़ आचेतन में। बिन फल चाहे यज्ञ तपस्या दान करम जे भी करे, ओकरा निश्चित मुक्ति मिले भवसागर से उतरे। सत्य भाव से सत कइल जाला ईश्वर ही सत्य मन। बाकी जगत माया सपना नाशवान जतना सृजन। ओम तत्सत के गूढ़ अर्थ बा उच्चारण ई पावन बा। परम पवित्र परम ब्रह्म के आदि नाम उच्चारण बा। बिन श्रद्धा के हवन दान तपना देवे कवनो भी फल। धर्म कर्म भी बिन श्रद्धा के सब ही हो जाला निष्फल। सतधारण ही श्रद्धा होला मन में भाव विचार में। इहे भगत योगी के पहुँचावे ईश्वर दरबार में। धर्म कर्म इहे ह जौवन वेद शास्त्र बतलौले बा। यही राह पर चल हमेशा जेऊ सब देखलौले बा। अर्जुन तोहरा मोक्ष मिली सतनाम जप आ कर भजन। परमात्मा पर उठ घल रह करके करे उच्चारण।